पूर करी त करे थोड़ो ॻाल्हाईंदा अचो। ए मुंहिंजा रब पंहिंजी रहमत सां भरपूर करी त करे थो सघी, मान ॾेई मिस्कीन खे तूं मशहूर करी त करे थो सघी। छो त इल्म ॿ शयूं आहिनि, हिकिड़ो अखरी इल्म आहे, ॿियो लुदनी इल्म आहे। लुदनी उन खां था थींदो आहे, अखरी उस्ताद कान्हे। इल्म इमदाद करे मशहूर करी त करे थो सघी, दुखड़ी दिल जा वदाता तूं दुख दूर करी त करे थो सघी। हलंदड़ चलंदड़ माण्हूअ खे माज़ूर करी त करे थो सघी, कंहिंखां माल खसे हिक मानीअ लाइ मजबूर करी त करे थो सघी। या कुदरत ख़ालिक अकबर की ताक़त आहे। कंहिंखां माल खसे हिक मानीअ लाइ मजबूर करी त करे थो सघी, नादार खे तूं ज़रदार करे मसरूर करी त करे थो सघी, कंहिंखे गंज पंहिंजे मां गंज ॾेई मखमूर करी त करे थो सघी। ताज ॾेई तख़्त घणी साईं किला, ताज ॾेई तख़्त घणी तैमूर करी त करे थो सघी। हिक पल में मौला महदीअ खे ज़हूर करी त करे थो सघी, बाज करे हिन मानहरे वटि आमद हज़ूर करी त करे थो सघी।